आए हन। मुद्दा ये है कि अभी हसदेव अरण्य जो क्षेत्र है, अपन के सरगुजा जिला के मामला है, वहाँ हमन भ्रमण करे गेन, वहाँ की स्थिति यथास्थिति ल देखे हन और सोशल मीडिया के माध्यम से आप मन ला पता चलत होही कि वहाँ के जंगल, जल जंगल जमीन ल उजाड़े के जो षड्यंत्र केंद्र शासन और यहाँ के राज्य शासन के द्वारा किए जात हे, तेकर विरोध वो गांव के ग्रामीण जनता, मूल निवासी और समस्त जनजीवन से जो प्रभावित होने वाला है, सब एकर विरोध बर हमन आज कलेक्टर महोदय ला ज्ञापन सौंपे आए हन। अउ मान लो कुछ सुनवाई नहीं होत हे, वो स्थिति में फिर का रही? सुनवाई नहीं होही ते स्थिति में वहाँ के मूल निवासी मन के संग में और छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में एक बहुत बड़े जन आंदोलन करे बर बाध्य होही। आप मन ला बताना चाहूँ कि जो क्षेत्र है, वो क्षेत्र में अगर वहाँ के जंगल उजड़ही, तो वहाँ से लगे हुए जितना जिला है, कोरबा, बिलासपुर, चांपा, जांजगीर, जांजगीर जिला ल खासकर खेती किसानी के नाम से जाने जाथे, वहाँ अगर जंगल उजड़त हे तो बरसात होय नहीं, यहाँ के खेती पानी सब बर्बाद होही, यहाँ के जल जंगल जमीन सब, मतलब वहाँ से आप मन ला जितना जिला लगे हुए है, सब जिला प्रभावित होही, जेकर खामियाजा हमन के जनजीवन में होही। और जंगल उजाड़े जाही तो वहाँ के जो जीव जंतु हवय, तेमन निश्चित रूप से शहर के अंदर में कूच करही। पूरे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। आज हमन पूरा कोरबा के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टीम महामहिम राष्ट्रपति महोदय के नाम कलेक्टर के द्वारा आज हमन एक ज्ञापन सौंपे आए हन कि छत्तीसगढ़ के जो हमर क्षेत्र के हसदेव अरण्य क्षेत्र है, ओला अडानी ला दे के कोयला खदान खोदे के योजना चलत हे। एमा केंद्र सरकार और यहाँ के राज्य के भूपेश सरकार, कांग्रेस गवर्नमेंट जो है, अडानी के सपोर्ट करत हे और वहाँ के लाखों लाख जंगल ला जो पेड़ है, ओला उजाड़े के योजना चलत हे। एकर से पूरा प्रदेश ही नहीं, पूरा देश के अंदर हाहाकार मचही। और जो ये हसदेव अरण्य क्षेत्र ला ऑक्सीजन क्षेत्र माने जाथे, देश के फेफड़ा है वह, वहाँ के 4 से 5 लाख जो पेड़ है, ओला काटे के काला आदेश एमन सहयोग करत हे। यहाँ के सरकार आदेश जारी कर दे हे। वहाँ के जनता जो है, वहाँ के आदिवासी भाई मन विरोध में है। रातों रात जंगल ला 300, 400, 500 के संख्या में वहाँ के रूख रई ला काटत हे। वहाँ के लाखों जनजीवन प्रभावित होने वाला है, जीव जंतु प्रभावित होने वाला है। और लगे हुए जो जिला है, कोरबा जिला, जांजगीर जिला, रायगढ़, बिलासपुर, जे वो हसदेव के कैचमेंट एरिया है, जिहाँ के जल से, हसदेव बैराज से, मिनीमाता जो डैम है, वहाँ से जो पानी आथे, जेकर से ये चार पांच जिला में पानी जाथे, वहाँ के लाखों करोड़ों, लाखों जो जनता है, वो पानी से जीवन यापन करथे, खेती किसानी करथे, वो आज खतरा मंडरात हे। ये खतरा ला देखते हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना और सर्व छत्तीसगढ़िया समाज ये हसदेव अरण्य ला उजाड़े के जो नियम चलत हे, नीति चलत हे, एकर विरोध चलत हे। अगर एला समय रहते केंद्र सरकार और राज्य सरकार ध्यान नहीं दिही तो जबरदस्त जोरदार आंदोलन होही। जेतका सरकार दलाली खाथे, जे क्षेत्र में मुनाफा कमाथे, जेतका कोयला जाथे हमर कोरबा क्षेत्र से, और रेल रोको अभियान चलही, यहाँ के नेशनल हाईवे ला जाम कर देबोन, यहाँ के लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना सरकार ला नामुमकिन हो जाही। ये सख्त चेतावनी छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सर्व आदिवासी समाज और छत्तीसगढ़िया समाज की ओर से हमन देवत हन। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। मोर नाम सुजीत सोनी। आज हमन कलेक्टर महोदय करा आए रहेन, महामहिम राष्ट्रपति जी के नाव से ज्ञापन देहे, हसदेव अरण्य लेके जौन हसदेव क्षेत्र ल उजारे के बूता ये भूपेश सरकार और मोदी के मिलीभगत म चलत हे। ये इतका बड़ा मामला हे कि हसदेव क्षेत्र के जौन वन्य प्राणी हे और वो क्षेत्र के जौन मूल निवासी हे, ओमन तो घर ले बेघर होही, उनकर जीविका भी साथ म जाही। ओमन जंगल ला अपन घर मानथे और जंगल के वजह से ही आज हमन जियत हन। आप मन देखे हा कोरोना काल म कइसे संकट आए रहिसे, ऑक्सीजन बर आदमी ह तिल तिल मरे हे। अगर ये हसदेव क्षेत्र ला अगर इस टाइप से उजाड़े जाही, त अवइया समय म इहाँ मनखे मन के भी भविष्य अंधकार म हो जाही, तड़प तड़प के मरे ले परही। हसदेव क्षेत्र ला भारत के फेफड़ा कहे जाथे। मैं ये वीडियो के माध्यम से जतका मोर प्रदेश के, देश के भाई हे, ओमन ला आह्वान करत हंव कि हसदेव अरण्य के विषय ला लेके घर घर ले हर युवा ला, हर महतारी बहिनी ला निकल के एकर रक्षा बर, एकर सुरक्षा खातिर, ये प्रकृति ले बचाए खातिर अपन घर ले निकल के ये लड़ाई ल लड़े ल परही। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश भर म ये मामला ला लेके ज्ञापन सौंपे हे अउ अवइया समय म जोरदार आंदोलन के आगाज घलो करबो। रोड म उतरे ल परही त माई पिल्ला ये हसदेव अरण्य क्षेत्र ला बचाए बर रोड म उतर के लड़ाई लड़बो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन जानत हा, आज बहुत दुर्भाग्य के स्थिति हे, बहुत पीड़ा के साथ कहे ला पड़त हे। अउ आप मन ला ये वीडियो के माध्यम से मैं अपन संदेश भी देना चाहत हूँ। एक एक मनखे मन के जीवन के सवाल हे, एक एक जीव जंतु के सवाल हे। आज हमर एक आतंकी जो यहाँ आ चुके अडानी जइसे खतरनाक विचारधारा के आदमी, जे हमर जंगल, जल जंगल ला मिटाए के कोशिश करत हे, अडानी जइसे क्या बोलते, अपराधी मानसिक विचारधारा के आदमी ला हमन ला एमे ले जड़ ले उखाड़ के फेंकना हे। आप मन ला बताना चाहत हूँ, यही अडानी हे जिहा क्या बोलते महिंद्रा टूथपेस्ट कंपनी में नौकरी करत रहिस। आज 420 काम कर करके ना जाने कतना पैसा हे इकट्ठा कर लिस, अउ आज पूरा के पूरा देश ला दीमक की तरह खोखला करत हे। अउ आज हमर छत्तीसगढ़ में आए हे, वो दिन दूर नहीं जब एला हमन एकर हाल ला बुरा कर देबो, जइसे कि एसीबी कंपनी के हाल बुरा होए, उसने हाल एला करबो। हमन ला पूरा विश्वास हे। आज हमर हसदेवा के जो हाल एमन करे के सोचत हे, वो सपना में भी मत सोचे। अउ मैं ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के 2.5 करोड़ जनता ला मैं निवेदन करना चाहत हूँ कि आप मन एक एक पोस्ट आप मन के कीमत हे, अउ अगर आप मन मदद करना चाहत हा, जीव जंतु प्राकृतिक के मदद करना चाहत हा, तो आप मन एक एक पोस्ट आप मन के बहुमूल्य हे। आप सोशल मीडिया के माध्यम से बता दिया सरकार ला, राज्य सरकार ला बता दिया, केंद्र के सरकार ला बता दिया अपन पोस्ट के माध्यम से कि हमन रक्षक हन, प्राकृतिक प्रेमी हन, हमन एकर रक्षा करके रहिबो। एक कह के आप मन ले यही निवेदन करना चाहत रहे अउ मोर तरफ ले आप मन ला यही संदेश हे, जोहार छत्तीसगढ़।